देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपूरमधील घराला बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे सकाळच्या सत्रात दिलेल्या या फोन कॉलनंतर पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांची थाप उडाली काय आहे ही धमकी कुणी दिला हा कॉल आणि काय कारवाई सुरू आहे तीन ऑगस्ट रोजी सकाळी नागपूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घराला बॉम्बने उडवून टाकण्याची धमकी एका अज्ञात व्यक्तीकडून देण्यात आली आहे ही धमकी डायल एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर देण्यात आली होती गडकरी सध्या नागपूरच्या जयप्रकाश नगर मेट्रो स्थानकाजवळील एड्निको हाईट्स या इमारतीत वास्तव्यास आहेत त्याचवेळी महाल परिसरातील त्यांच्या जुन्या घराचे नूतनीकरण सुरू आहे याच दोन्ही ठिकाणांना लक्ष करून धमकी देण्यात आल्याचे समजते आहे धमकी मिळताच राणा प्रताप नगर आणि कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले दोन्ही ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आला बॉम्ब पथक आणि डॉग स्क्वॉडन संपूर्ण परिसरात तपास केला या दरम्यान ही धमकी फेक असल्याचे प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले असून पोलिसांनी तत्काळ तांत्रिक माहितीच्या आधारे एक आरोपी ताब्यात घेतला आहे पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा या घटनेला गांभीर्याने घेत असून आरोपीची कसून चौकशी केली जात आहे या घटनेमुळे चिंता निर्माण झाली असली तरी सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांकडनं आली आहा मॉर्निंग अराउंड नौ बजे हमारा एक सौ बारह का नंबर पे एक कॉल आया था तो कॉल में ऐसा बोला गया था कि आज नितिन नितिन जी गडकरी सर के घर में आ, हमने बॉम्ब डाला है वो बॉम्ब फूटने वाला है ऐसा हमको इन्फॉर्मेशन आया है तो इमीडिएटली हमारा बॉम्ब स्क्वाड वगैरह हमने एक्टिवेट किया है इमीडिएटली वहां पे जाके घर का सर का सिक्योरिटी को इन्फॉर्म कर दिया है आ, हमारा ऑफिस का विजिटेशन भी हुआ है पूरा घर का हमने बॉम्ब स्क्वाड के थ्रू चेक किया है बट उसमें कुछ हमको मिला नहीं है फिर हमको समझ में आया कि ये हॉक्स कॉल है तो इमीडिएटली जिस नंबर से हमको कॉल आया वो नंबर को हमने ट्रेस किया उसका लोकेशन वगैरह निकाला फिर उसका आ, अरेस्ट भी किया है अभी आरोपी हमारा में है सर क्या कारण था जो उसने कॉल किया क्या बताया उसमें अभी तक वो इन्वेस्टिगेशन चालू है उसके ऊपर उसका कारण क्या था क्या है वो जैसे इन्वेस्टिगेशन जैसे जाता है तो उसके हिसाब से हम आपको बताएंगे कितने आरोपियों को अरेस्ट किया सर उनके एक ही आरोपी को अरेस्ट किया है अभी एज ऑफ नो जिसकी नंबर से कॉल आया है जिसकी नंबर ताबे में है उमेश राउत करके है उसको हमने अरेस्ट किया है हमारे ताबे में है आ, उसका नाम है उमेश राउत करके आ, सिर्फ एज ऑफ नो ओनली वन उठी है नो अभी हमने चेक भी किया उसका कुछ पूर्व इतिहास है कि नहीं बट उसमें कोई अभी तक हमको कोई गुना उसके ऊपर प्रीवियसली कुछ गुना वगैरह दाखिल नहीं हुआ है ये हमको अभी तक सर ऐसा बोला जा रहा है कि उमेश और के फोन से किसी और ने फोन किया तो, तो क्या इसमें और भी आरोपी बनने की संभावना हाँ इन्वेस्टिगेशन चालू है इसमें तो हमको जैसे जैसे इन्वेस्टिगेशन होगा जिसने किया है क्या इंटेंशन है वो सब जैसे इन्वेस्टिगेशन होगा उसमें हमको पता चल जाएगा तो क्या क्या काम करता है शौर? एक आ, वहाँ पे एक बियर एक बियर दारू का अड्डा है शायद तो उसमें वो आ, सर्वर मन सर्वर मन के काम करता है तो अभी बेसिक इन्फॉर्मेशन आया है अभी आपको जैसे और ज्यादा डिटेल्स आता है तो हम आपको बताए गडकरी यांच्या घराला दिलेली ही धमकी खोटी असल्याचं स्पष्ट झालं असलं तरी अशा प्रकारच्या घटनांमुळे देशातील प्रमुख नेत्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न ईरणीवर येतोय आरोपीला अटक झाली असली तरी त्यामागील उद्देश काय होता आणि ही केवळ मजा होती की काही षडयंत्र याचा तपास आता पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे